अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। सीएम भूपेश बघेल गोधन न्याय योजना ल लेके करिस बड़का बैठक, योजना के क्रियान्वयन बर तियारी के करिस समीक्षा। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन निवास कार्यालय से वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले पेन आईआईटी ग्लोबल ई-कॉन्क्लेव म होइस शामिल। कहिस, प्रदेश के वनोपज अउ नक्सल प्रभावित क्षेत्र म हे काफी संभावना। ए क्षेत्र म काम के इच्छुक संस्था मन के छत्तीसगढ़ म हे स्वागत। पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम के भाजपा ऊपर तंज कसत हुए आए हे बयान। कहिस, छत्तीसगढ़ के जमीनी हकीकत ले अब पूरा तरह ले कट चुके हे भाजपा। किसान, मजदूर, गरीब अउ आम लोगन ले भाजपा के नइये कोनो सरोकार। राजधानी म लगातार बाढ़त जात हे कोरोना के कहर, लगातार बाढ़त जात हे मामला। अब सांसद सुनील सोनी के ड्राइवर निकले हे कोरोना पॉजिटिव। कुछ दिन पहिली पीएसओ होए रहिस संक्रमित। प्रदेश म जल्द शुरू हो सकत हे फिल्म की shooting. Chhattisgarh Cine and Television Producer Association करिस मुख्यमंत्री भूपेश बघेल ले मुलाकात। सोशल डिस्टेंसिंग मेंटेन करत हुए फिल्म शूटिंग के अनुमति जल्द देवाए बर सीएम दिहिस अनुशंसा। बिलासपुर म सिविल लाइन पुलिस जुआरी मन ऊपर करिस बड़का कार्रवाई। उसलापुर स्थित अलका एवेन्यू म चलत रहिस जुआ। कार्रवाई करत हुए 22 लोगन ल पकड़ के 3 लाख ले ज्यादा के नकदी करे गइस जब्त। आदिम जाति अउ अनुसूचित जाति विकास विभाग द्वारा संचालित प्रयास अउ एकलव्य आवासीय विद्यालय म प्रवेश बर आयोजित परीक्षा ल करे गइस स्थगित। परीक्षा के आगामी तारीख ल अभी नइ करे गए हे घोषित। ऊर्जाधानी कोरबा के सड़क एक बार फेर होइस लहूलुहान। दर्री डैम तीर कटघोरा साइड ले आत ट्रेलर साइकिल सवार ल रौंदत हुए होइस पार। मौका म ही युवक के होइस मौत। भाई के एक्सीडेंट हो गए ट्रक से। कै बजे घटना ये है? ये अभी 1 घंटा पहले के घटना है। गाड़ी वाला पकड़ में आइस का? गाड़ी वाला पकड़ा गए है, वो थाना में बंद है अभी। ड्राइवर जो है फुल पिए हुए है। ओकरे बाद हमला एमे ड्राइवर चाहिए और ओकर मालिक चाहिए कि ड्राइवर कैसे दारू पी के सुबह 9 बजे वो दारू पी के गाड़ी चलात हे वो। जब भट्टी नहीं खुले है तो ओला दारू कौन देथे, ओकर मालिक? प्रदेश म कोरोना के बढ़त मामला ल देखत हुए सांसद सुनील सोनी करिस पूर्ण लॉकडाउन के मांग। सांसद सुनील सोनी कहिस, जेन जगह ज्यादा आवत हे मामला, तिहां सरकार ल कड़ा फैसला लेहे के हे आवश्यकता। महासमुंद पुलिस के तत्परता ले बड़का डकैती के प्लान होइस नाकाम। पुलिस द्वारा गिरोह के सात लोगन ल करे गइस गिरफ्तार। हत्या, डकैती अउ चोरी के घटना ल दे चुके हे अंजाम। सावन के दूसरा सोमवार के सीपत के श्री पतेश्वर महादेव मंदिर म गूंजिस हर हर महादेव बोलबम। हर हर महादेव गूंज के संग शिवालय मन म भगवान भोलेनाथ के पूजा अर्चना म भक्तजन बिहनिया ले लीन रहिन। चमेटा के शिव मंदिर म श्रद्धालु मन सोशल डिस्टेंसिंग के पालन करत हुए जल चढ़ा के रुद्राभिषेक करिन। खरसिया मोनेट गेट के आगू जोरदार होइस एक्सीडेंट। मौका म मजदूर के होइस मौत। काम करत समय ट्रेलर ह पीछू ले आके जोरदार टक्कर मार दिस। येमा काम करत रामकुमार महंत के मौका म ही हो गइस मौत। सीएम भूपेश बघेल टेनिस संघ के अध्यक्ष, ओलंपिक संघ के अध्यक्ष बने के रस्ता भी होइस साफ। 25 जुलाई के होना हे रायपुर म चुनाव। छत्तीसगढ़ म इतवार के मिलिस 150 कोरोना मरीज। रायपुर म सबले ज्यादा 96 मरीज पाए गइस कोरोना संक्रमित। करतला ब्लॉक के भैंसामुड़ा ग्राम पंचायत के गौठान म मुनगा, कटहल, आमा, जामुन, पपीता जइसे विभिन्न प्रजाति के फलदार पौधा के 277 पौधा रोपण करे गइस, जेमा मुख्य रूप ले करतला जनपद पंचायत सीईओ सीएल घृतलहरे, ग्राम पंचायत भैंसामुड़ा के सरपंच, उपसरपंच अउ ग्रामीण जन उपस्थित रहिन। राजनांदगांव जिला के छुईखदान नगर पंचायत के वार्ड नंबर 3 म नगर पंचायत के द्वारा आरओ वाटर प्लांट लगाए 8 महीना हो गे, फेर अभी तक वाटर प्लांट ला चालू नइ करवाए गे हे। चुनाव के बाद नवा अध्यक्ष बने 6 महीना हो गे हवय, फेर नगरवासी मन के अतका बड़ समस्या ला नगर पंचायत ध्यान नइ देवत हे। कोरोना काल म लोगन ला शुद्ध पानी के जरूरत हवय, फेर नगर पंचायत के उदासीनता के सेती आरओ प्लांट जस के तस बंद पड़े हे। वार्ड नंबर 3 के पार्षद पन्ना मंडावी ह बताइस के 8 महीना होए के बाद घलोक अधिकारी मन ध्यान नइ देवत हे अउ सीएमओ ह एकर विद्युत कनेक्शन बर फंड नइ होए के जानकारी दिहिस। पार्षद ह बताइस के अस्पताल म घलोक आरओ वाटर प्लांट लगवाए गे हे, जेन ह चालू हो गे हे, फेर वार्ड नंबर 3 के हालत जस के तस हे। प्रदेश के राजधानी म लगातार बाढ़त जाथे सड़क दुर्घटना के संख्या। रिंग रोड स्थित उद्योग भवन के आघू तेज रफ्तार ट्रेलर पैदल चलत राहगीर ल लिहिस चपेट म, मौका म ही होइस मौत। ड्राइवर ल पकड़े के संग ट्रक ल करे गइस जब्त। रायपुर म पुलिस द्वारा करे गइस बड़का कार्रवाई। शंकर नगर म कैफे संचालक ले ब्लैकमेल करके पइसा वसूली करइया दू आरोपी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। बेमेतरा नवागढ़ मुख्य मार्ग म अज्ञात पिकअप ह मोटरसाइकिल सवार युवक ल मारिस टक्कर। 18 वर्षीय पड़कीडीह निवासी युवक के मौका म ही मौत। केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल इकाई समिति सीपत एनटीपीसी के द्वारा इकाई लाइन जांजी, हेलीपैड अउ आवासीय परिसर के आसपास पौधारोपण करे गइस, जेमा सीआईएसएफ के जवान मन मिलके लगभग 500 फलदार अउ छायादार पौधा लगाइन। राजनांदगांव जिला म 30 जून के होए नक्सली मुठभेड़ के बाद घायल होए नक्सली ले पूछताछ के बाद मिले सुराग के मदद ले राजनांदगांव जिला पुलिस ह पांच अलग-अलग जगह म नक्सली मन के द्वारा डंप करे गए सामान जब्त करे हे, जेनमा गातापार जंगल अउ बाघ नदी के अंतर्गत पुलिस द्वारा बड़े कार्रवाई करके नक्सली मन के द्वारा डंप करके रखे गए बंदूक के गोली, चाइना पिस्टल के कारतूस, डेटोनेटर, वॉकी टॉकी सेट, नक्सल सामान अउ नक्सली साहित्य बरामद करे गइस। ए कार्रवाई म डीआरजी, जिला पुलिस बल अउ बीडीएस घलो शामिल रहिन। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनौला पहेली म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। अब बेरा हो चले एक ठी छोटकन ब्रेक के, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।